बलौदाबाजार जिला म भारतीय प्रतिस्पर्धा आयोग के अधिकारी मन सरकारी खरीदी बिक्री ला पारदर्शी रखे बर प्रक्रिया के विषय म दिन जानकारी। कलेक्टर दीपक सोनी घलो रहिन मौजूद। भारतीय प्रतिस्पर्धा आयोग डहार ले आज बलौदाबाजार में एक महत्वपूर्ण कार्यशाला के आयोजन करे गिस। ये मौका में कलेक्टर दीपक सोनी ह कार्यशाला के अध्यक्षता करत किहिन कि प्रतिस्पर्धा आयोग के जो काम हे, ओह देश भर में स्वस्थ प्रतिस्पर्धा के विकास करना हे। संगे संग महत्वपूर्ण और अनिवार्य विषय के बारे में देश भर के सरकार मन ला जानकारी दे के जिम्मेदारी भी प्रतिस्पर्धा आयोग ह निभाथे। कलेक्टर श्री सोनी के कहना रहिस कि आज के दौर में प्रतिस्पर्धा हर क्षेत्र में बाढ़ गए हवय। स्वस्थ प्रतिस्पर्धा विकास ला गति दे में सबसे महत्वपूर्ण भूमिका निभाथे। यही पाय कि विभागीय खरीदी बिक्री में भी प्रतिस्पर्धा आयोग के यह सुझाव रथे, नियम के पालन करते हुए सबसे सही कीमत में सामान की खरीदी करे जाए, चाहे वो कोई भी एजेंसी काबर न होए। संगे संग योजना बनात समय भी आवश्यक सावधानी के ध्यान रखना जरूरी हे। आयोग के नोडल अधिकारी डी आर वाधवानी ह आयोग के गठन, ओकर संवैधानिक इकाई, कार्य, प्रतिस्पर्धा के कानून, हितधारक मन के लक्षण अउ ओमन के अधिकार, विभिन्न संघ से जुड़े अधिकार के बारे में भी जानकारी दीन। संगे संग प्रतिस्पर्धा आयोग के कामकाज देश भर में कैसे संचालित होथे, ओकरो बारे में भी विस्तार से चर्चा करीन। प्रतिस्पर्धा आयोग ह वाणिज्य उद्योग मंत्रालय के अधीन एक संवैधानिक संस्था हे, जेकर गठन वर्ष 2002 में करे गे रिहिस हे। एकर मुख्यालय नई दिल्ली में हवे और यह स्वस्थ प्रतिस्पर्धा ला बढ़ावा दे बर देश भर के सरकार मन संग मिलजुल के काम करथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।